सोना कबे आई वे वो बेटा मेहरबानी मुंह तो जलाए ताज़ो ताज़ो फ्रूट आंदो आहे खुशबूदार साफ़ करे धोई पोई खणी आयो आहियां जे खाईंदी तव्हां सॼे वात में खुशबू थी वेंदई बस मां चढ़ो ए आंदो तई खर्च करणो हुई त दिल खोले करे है न अचे ही केलो खा केले खाइण सां हाज़मो मज़बूत थी वेंदो आहे मुखे दे वाह केलो तो सुठे वण जो आंदो तई मां खावा केलो गो बाटो घुमे मेलो मां खावा के गो बाटो घुमे मेलो अचूं गो बाटे जू बराने मछाले मुझे मतलब खुश था ही ना अॼु मां ॾाढो ख़ुशि आहियां तोखे ॾिसी हाँ ठरी पिया ठरी भला ये खबर सेठ धनुआ जा कड़ा हाल है मस्त हाँ ठरियो सेठ धनु के विच में अजायो आंदुई अचे अंगूर खा अंगूर खाइण सां अखियुनि जी रोशनी वधी वेंदी आहे बल ॻाढ़ा थी वेंदा आहिनि ऐं कुराड़ा जवान थी वेंदा आहिनि वाह बस इन में दवाऊं खपाइंदो अच्छा ओरे एड़े का भला सेठ धनुआ जी केड़ी हालत आ मुखे याद कंदो आ या न मरी यो सेठ धनु ये तो चला फ्रूट मां दो आया सेठ धनु आ दो काटा फ्रूट फ्रूट खत्म थियो फ्रूट खत्म त तुंजी मुंजी मुलाकात भी खत्म निम भागा तू छोड़ा तो मारे पियो सेठ धनुआ के तो पिटे उठी निकुराने टरो के नाडो बन्यो दे से चादो वो सतड़ियो लखना एड़ा तो करे जो को लाटा सेठियाणी सिर दी दिया पर सुर न दी